मनीष पत्रकार हम बानी रेडी का बनब भतार। मनीष पत्रकार ए भौजी तारा लाजो नहीं खेलागा वो मीडिया वाला बाड़े गाड़िया में माइके डाली है ना तब मुँह से खून फेंक देबू बुझलू। मनीष पत्रकार के भतार बनेबू। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। का हाल बा ये भाई लोग, हम आशा करतानी कि रउआ लोग ठीक है। भाई जो आज वीडियो होके वाला बा ना बहुत गाड़ फाड़ और लाड़ फाड़ होके वाला बा। यही से कहतानी ना कि वीडियो देखे से पहले वीडियो के पहले लाइक करी और चैनल के सब्सक्राइब करी। वीडियो तो देखे ली रउआ लोग लेकिन चैनल के सब्सक्राइब ना करेली तो ये भैया लोग चैनल के सब्सक्राइब जरूर करी। अरे बहिन चोद ए भौजी तू केकरा के इतना खुले में प्रपोज करता रू हो, तनी साफ साफ बतावा ना तू केकरा के प्रपोज करे चाहता रू बोला। कबो ना हो खेला अखिया से ओझल कबूल राजा हमर प्रपोजल। हम समझता नहीं है भौजी कि हाई उमरिया में ना तहार जवानी चरचराता यही से तू खोजा तारू केहू के प्रपोज करे खातिर। लेकिन साफ साफ बतावा कि केकरा के प्रपोज कैलू हा के ना कबूल कैलस तहार प्रपोज तो आज बताइए दा। अब ना होता हमारा से इंतजार। हाँ ये भौजी हम बुझाता नहीं तोहरा दिल के फीलिंग भौजी है तोहरा दिल के फीलिंग हमरा बुझाता कि तोहरा बर्दाश्त ना हो कहे से तोहर जवानी ना हमरा लागता कि कम से कम 20 साल से ऊपर जाता। तो सही सही बतावा ताकि हमहू जाके उनकरा सिफारिश कर दी कि भौजी के एक दो टिप लगा दी ठीक बा। मनीष पत्रकार हम बानी रेडी का बनब भतार। मनीष पत्रकार ए भौजी तारा लाजो नहीं खेलागा वो मीडिया वाला बाड़े गाड़िया में माइके डाली है ना तब मुँह से खून फेंक देबू बुझलू। मनीष पत्रकार के भतार बनेबू। मनीष पत्रकार हम बानी रेडी का बनब भतार। ताए भौजी मनीष पत्रकार में तो ऐसा का देख ले लू जो हाथ धो के पीछे पड़ गई बाड़ू। मनीष पत्रकार ऐसा बढ़िया आदमी बाड़े ना कि कुल चक्कर में ना पड़े ना ठीक बा। और तहरा के अगर पा गई ना तो गाड़िया में माइकिया डरी है और मुँह दाई खून फेंक देबू बुझाइल। यही से कहता नहीं मनीष पत्रकार के पीछा छोड़ दा। अपन माई बाबू के बानी हम ये हमारा लाड़ से एकलौता बाड़ू बुझाइल। अगर एकलौता बाड़ू तक आग मुतबू मनीष पत्रकार से शादी करबू। ए मादर चोद ऐसा बोटी बोटी काटब ना कि भाई चोद झटियो ना मिली हेरे पे समझ लू। तोहरा के मन चुकल बानी अपना दिल के देवता। ए भौजी तू ना मनबू अपना दिल के देवता मनले बाड़ू हमार झाट मनले बाड़ू। देवता माने वाला तोहरे जैसा ना 50 को बाड़े दुनिया में लेकिन केहू हई सोशल मीडिया पे आके प्रपोज ना करेला। पर तो लागत ना कि तोहर ठोकवावे के मन करता यही से मनीष कश्यप के हेरतारू। तो मनीष कश्यप के पीछा छोड़ा हमारा मतीन कहीं देखा लइका घूमत होई अब बोला के अपन मन के मुराद पूरा कला ठीक बा। मनीष पत्रकार हम बानी रेडी का बनब भतार। ए भौजी तू ना मनबू ता इतना दावा करत तारू मनीष कश्यप से ब्याह करे खातिर ता बोला तारा पास कुछ सबूत बा उनकरा से बात कैले बाड़ू। अगर बात कैले बाड़ू ता रिकॉर्डिंग सुनावा ठीक बा। हेलो हेलो नमस्कार और सख्त आवश्यकता है। लोग ये तो गजब हो गई हो। ये तो भौजी मनीष कश्यप से बात करतारी लागता कि ब्याह हो के रही। ए भौजी चिंता मत करा अगर मनीष भैया ना तोरा से बतियाता रहे तो बतिया बढ़िया से बतिया अब मिला ठीक बा। शादी करावे खातिर हमनी के तैयार बनी ठीक बा। लेकिन कुछ सवाल आप पूछिएगा उससे पहले मैं कुछ सवाल पूछूं क्या मैडम आपसे। अब का देला है मनीष भैया अब सवाल यहूँ पूछबा मैकिया भौजियों के मुंह में हुरबा। ए मर्दे छोड़ा सब ई खाली पत्रकारी बहरिए कियल जाला। आप भौजी से प्यार करा भौजी के चवानी चरचरात बा और जाके रात भर ठोका। बिल्कुल बिल्कुल आप फोन नहीं ना काटिएगा गुस्सा में। ए मनीष भैया फोनवा काहे कटिए हो उ सोशल मीडिया में आके तारा के प्रपोज करतारी आवाज तारा से बतिया तारी तो फोनवा काट दी है। फोन ना कटी है ए भैया तू बतिया जौन मन बा तौन बतिया और बढ़िया से भौजी के रेला ठीक बा।